अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नन्ही वीडियो की बा दचा च शेरवानी न कीनी नो दा वीडियो लाजमी वगोरे ज़के च मंग वही कला च मतलब दार च दा बेन पदी तरीके वी कला वही च दा बेन पदी तरीके वी नगले दा से हाल कट कवल पकार दी दा से हाल कट कवल पकार दी नन्ही वीडियो च तासो वगोरे इंशाअल्लाह तासो तबदिया द पारा द दे जरूरत न पेखी कि यार बेन हाल संग कट कवल पकार दी और मतलब दार च से तरीके सर द दे साइज अगस्तल वाली पर साइज माने च मा वीडियो मतलब मा जोड़ा करी पर वीडियो मौजूद दा खो दा अगी वजदा चेकू दा मंग सर दा चिकन बेन दे पदी के 16 इंच बेन दे पदी सुट के ठीक शो दा दे 17.5 ठीक शो 17.5 ना बमंगा लगन दे कम को चिदाशी 16 ठीक शो मतलब 17 शी 16 इंच दे ना द इंच टेप पे हिसाब दा मंग तपकार दे 17 इंच ठीक शो यो इंच ज्यादा पकार दे ठीक शो 17 इंच हां उस बदे सर मंगा दसिकारु दा तरीका तासो गोरे बिया बता सो था हाली द कटकवलु कस्तासो बेन दासी फुल बेन भी या देसे डुनु की बेन भी और कपरिनियस के दासी भी मतलब चिकम नमूना बेन भी इंशाल्लाह आगो बस्तासो बिल्कुल आसान तरीके से रखीनी ददी द पारा बदसी कारू के जो स्टेपलर बरा वाले स्टेपलर में मुहासिम तासो कोले से दासी बदा बेन चे दे वनी से और देबा डीजल के मंगा को स्टेपलर ठीक शो दाम स्टेपलर का दे गाड़ा बे हम कुछ मतलब दारे यो बनना तख्ती ना वीडियो लाजमी वगोरे वीडियो लाजमी शेयर के ठीक शो दा बेन पदे अंदाज नास्ते तासो तबख्तार बिल्कुल पदे टेबल बाने दा फुल नास्ते ठीक शो दिल हालम पदे तरीका कटकवल पकार दी उस दा बता सो चेयर दा खूब मतलब दारे संग मंग मालूम दा डेरा आसान तरीका दा डेरा आसान तरीका दा जता सो तदे के खायम पदे वीडियो के च दा मा हाल का कटकल पदे के बा सुमर चेंज राजी ठीक शो मतलब सुमरा हाल कट कवर वाड़ी सुमरा चांटी कवर वाड़ी इस तरीके से कवर वाड़ी दा सुट यो सुट हो ददी मा खौशा द मदामा पदी तरीके से खैर जता सो तक नजर सही राशि ठीक शो हां उस दा द बेन हाला मा कट कड़ी दा ठीक शो ऑलरेडी हां दा मा द बेन हाला पदी तरीके कट कड़ी दा चेक को मा दे नमक के दा चेक करे न दे ठीक शो हां बिल्कुल मेरा सुट चेक करे दा सारा न दे चेयर दे के बा संग हाला या शेरवानी बदी की कीनी औ कना खैर उसी गुरु पदे तरीका दा मंग के खाव मतलब नी मनी मंचे मंग सलाय द पारा प्रे खाव दो ठीक शो तनी मनी मंचे मंग सलाय द पारा प्रे खाव दो द अगे ना बात बवस ददी द पास मंगा दगा बेन रावाखलू ठीक शो दगा बेन बरावालू तलक ज्यादा ये पदे अंदाज बेकी दो हां उस पदा बेन रावालू च दा पकम जमंग लसुम हालता सो तजवे में च दीजे न हाल शोरो करे दा से लग राजे और जमा च कम कट माता सो तवेले दे यम च खता बलगवे दीजे पूरी मुद्दा से बता सो हाल कट कवे दीजे न वाला दा से तो बिल्कुल गोल अंदाज के कट कवे मामूली बदा गोलाई ददी पे निस्बत खमराजी लकसन च दे के आगल्ला ठीक शो वो दा मंग दे से कीदू दामा बेन फिक्स ददी हाले दा पारा कट करे दे ठीक शो हां दा गोरे दा बिल्कुल पदी जे बांधी बिल्कुल फिक्स कीनी ठीक शो पदी जे बांधी बिल्कुल दा फिक्स के नास्ता दा दे सेंटर शो हां पदी जे दा बिल्कुल फिक्स के नास्ता गोरा होता दा मतलब दा रिच दी जे के मंग यो मामूली वाने लकी रवला गम खैर दा हो ज्यादा वाने लगी हो लगे दा खैर दा अख का ये इंच लगा गले ठीक शो तास्त चीज वे में मतलब दारे चे द हाली साइज दा गोरे फिक्स येवन चाहिए हां मुद्दा बद दी जेना दारे दे तास्त मन शाख करी की द दी जेना बदा से रावाखले दा से दा बहाल कट की ठीक शो पदी तरीके चे तासो द कम सूट कम हाल कट कवे इंशाल्लाह सुमर साइज में आगा बे के बदन दा से नास भी लकसंग चे दानास्ते ख्याल हम दे हां वो दे की यो मसला दा दे कता सो चे यार दा जे लग दा से राशि न हमरा वास्ते शे मामूली दा सीधा कट करे तासो मिसाल द बाजी कस उगी लगी सीधा भी नो अगल बिया लग कटिंग के जबे में यार अगल बिया लग 10 कटिंग पकार दे दा लग ज्यादा सीधा भी जक चिदल तो बिया गुंज नाराजी तो खैर कागज तासो रावले नो अगल चिलक सीधा रावले नो बिया बेन मामूली द दी जैना बखुदा गजय बांधी हुई ठीक शो तो बदे गान ला मामूली दासी शी बिया बदी जे की मतलब दा जे कम शो कत शो मुदा जे सीधा रावले नो दी जे की मामूली गोलाई ज्यादा के हो गोलाई बे पयो अंदाज कवे बेहतर है बदावी चिकल तासु सुट कॉलर या शेरवानी लगवे न हाल इसरी के इलाज इसरी के पैसरे की कट के मंग खपल बिल्कुल बगैर इसरे कट कहू हो गुजारे की अल्हम्दुलिल्लाह बियाम जैसे बदना राजी नतासु मामूली च इसरी वे लगवे पागी इसरी के बदवाड़ा में खबे दे सिके दे और हाल कट के मुदिया इंशाल्लाह डेरा बेहतरीन अंदाज सरा पागी के कॉलर या शेरवानी बकीनी दा वाज बिल्कुल कदी ज़बानी बच कल दिल हालत दे कट शो न दा बिल्कुल दे फ्लेम नास करी ठीक शो
مختصر ویډیو را خو بس ذهن کې مراله چې یاره د کوم ورونو شیروانیان نه کینی په دې منګ ډېرې زیاتې ویډیوګانې جوړې کړې خو پته نه لګي چې د ډېرو ورونو په سمجھ کې نه راځي نو د هغې دپاره دا یو طریقه ده چې شیروانۍ باندې په دې طریقه باندې سټپلر یې کوئ یوه شیرواني سیټ ته کېږدئ بیا چې کوم کمیس له تاسو حاله کټ کوئ یا مثال په طور شیرواني اول که نه پریس کوئ هغه ستاسو مرضي ده یا دوه شیروانۍ دي نو یو شیرواني راخلئ هغه په دې طریقه سټپلر کوئ یا یوه شیرواني راواخلئ هغه ځان سره کېږدئ په دې طریقه بیا چې کوم کمیس له حاله کټ کوئ نو په دې شیپ کې کټ کوئ مطلب دې انداز کې کټ کوئ چې تاسو ته پته لګي چې یاره دا داسې ده ټیک شو مخې نه لږ ونه کې سیده لکه دا په دې پاسه نه خو دا لږه ګول ښکارېږي خو لاندې نه دا بالکل وي ټایپ ونې ده نو مطلب دا دی چې تاسو ته اندازه لګي چې دې نه ګولۍ لږه سیوا بیا لږه لږه کمیږي او ښکته ورسي ټیک شو نو بالکل به شیرواني ستاسو پلین ناسته وي انشاءالله او په جسم به هم په دې باندې اثر نه پرېږدي په جسم به هم دا ښه مزېداره ناسته وي ټیک شو معمولي که داسې کوي نو بعضې سوټونو کې نو لږه ډېره به بهتره وي د هغې وجه دا ده چې بعضې سوټونو کې بیا دې ځای کې کپړه جمع کېږي نو هغه به نه جمع کېږي ټیک شو د ځان خیال ساتئ د الله په امان